सफलता की ओर बढ़तै और बढ़ित भी है, देखित भी होगा। अब हम बात करी थी अगर गुंजन कान खोल के सुन ले, गुंजन अगर हमारा आवाज़ मगहिया जवान मगहिया परिवार गौतम सिंह का आवाज़ तुम्हारे पास जा रहा है, तब कान खोल के सुन ले गुंजन। जे तुम गाना गाए हो ना, एक जे वेब सीरीज से तुर गाना गावल हौ, वो गाना के बोल हौ पुजवा मांगेले पुजवा का मांगेले, नेहवा मांगेले नेहवा का मांगेले, रुपवा मांगेले रुपवा का मांगेले, कजली मांगेले कजली का मांगेले, नेहवा ट्रैक्टर के ड्राइवर भतार मांगेले। ई गाना के बोल होली भाई जी। अगर ई गाना आज के आज जितना अगर चमचन भी थी, जे पापा पापा मौसा मौसा कहित रहती, जे गुंडवन तो पाले नहीं गुंजन, वो भी तोर वीडियो देखी था तू, तो होने के हम कहला चाहबे कि अपन बप्पा के पास वीडियो पहुंचा दें। और चेतावनी हो खुलेआम, जे तोरा बिगाड़े ला हो तो ना बिगाड़ ले तो हमरा ना एड्रेस भी बता दे है और सब कुछ बता ले, जे डायरेक्टली कॉन्टेक्ट करे। ई आज के आज 6 बजे शाम तक अगर गाना ना ना हटलाओ, देखो वीडियो तोरा पर हम बनावे थी, जितना तोर हतु ना, जितना गुंडन पाले हैं और जितना तोर जातिवादी करी थे तो लोग, ओकरा भी कान खोल के बता दिए हैं कि अगर ना ना हटे भी तो शाम के एगो वीडियो लाई थी, जेकर बोल रहा तो जाना है का तोर मैया तोर बहनी मांगेले बहनी का मांगेले, तोर मैया बहनी ठेला और रिक्शा के ड्राइवर भतार मांगेले, ये हम आज लगो और जे तू करेला हो तो करेंगे। तो देखा है कितना गुंडा पाले है ना और कितना तोर शुभ चिंतक है तू। और उन भड़ावन उन चुतियों ने कहना चाहिए थी ना ये पप्पा गुंजनवा जो फोटोया लगा के ना गाना गारी दे थी हमारे वीडियोया पर आके शेयर करी तरह, थोड़ा शेयर करी तरह भाई ना तो ओकरा तक पहुँचते भड़ोइया तक। हम ये कहे एक वाह बात तो कि हम हाथ जोड़ी करके बताओ भाई, हमू काम कर रहे हैं, एक दवा प्रतिनिधि के तौर पर कार्यरत थी, हमरो सुबह 10 बजे से लेकर शाम 6-8 बजे तक काम रहा है। थोड़ा सा मानसिकता से दिमाग से सोचा भाई, कभी भी ये भाई जो तोरा ला खड़ा हवा ना, आज नौकरी छोड़ेला जान गंवावेला तैयार है। तो एक बात बताओ भाजी कि ये भाई अपन पापा के लड़ाई ना लड़ी थी, है जमीनी विवाद के लड़ाई लड़ी थी जी, ये पूरा समाज की लड़ाई लड़ी थी। लोग कही देती पैसा कमाई था, हमरा पैसा कमाया पॉपुलर होवे से मतलब नहीं, जरूरी नहीं, क्योंकि हमरा खून खोल गए लोग जे चीज ठान ले ही नहीं ओरा करके रह दिया, करके दे हमने ठान ले ही था कि कहीं के ना रहतो कहीं ना जब। तो कान खोल के सुन ले, जे भी है जैसन भी है जहाँ भी है गुंजन, वेब सीरीज के फोन कर जहाँ से तुर गाना निकल लू हल, और प्लीज़ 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 वो गाना के आज शाम के रिमूव करवाओ। कजली मांगेले कजली का मांगेले, नेहवा ट्रैक्टर के ड्राइवर भतार मांगेले गाना के, क्योंकि पूरा बिहार के हर एक गांव में काजल पूजा नेहा जूली नाम के लड़की रहा थी। तो जैसे तू आंटी वाला कर ला ही ना वीडियो रिमूव, जैसे खेसड़िया कर ले तोरा चाची के बाची वाला वीडियो हटा ले, वैसे ई गाना भी तो हटा ले। यही तो तोरा हम एक रिक्वेस्ट करे ले हो और समझ लो चेतावनी भी तोरा देती हो कि कान खोल के सुन ले गुंजल वीडियो, तो शेयर खूब कर है, खूब कर है, जितना भाई है जुड़ल ना, नाम लेना मुश्किल है लेकिन बहुत तो सपोर्ट करी था। हम सब के माए बहन लड़ाई लड़ी थी, कुछ भड़वन दोगला मानसिकता के लोग हथी जरा हम कहा है कि हमारा पढ़ाई पढ़ावे आवत यहीं रे मगही में ऐसी बोलेला माए बाप सिखा लो, तो सुन रे भड़वा मादर जात कि हमर माए बाप सिखलती है ना कि बेटा जे जैसन करतू ना, जे लहजा में जे भाषा में समझतू ना ओकरा उहे भाषा में समझ। क्यों शादी से अश्लीलता के लिए जाना है सुधीर भैया नंद किशोर तिवारी बाबा जवाने से लड़ी पावी भाई, लेकिन कोई सुनित ना है, इतना आवाज ना कोई बनली है लास्ट तक, जितना भी माहौल बनली है ना और जितना लोग अपनी जगलाती है ना हमार बदौलत ना, तो हम सब भाई के बदौलत, तू सब मगहिया जवान के भाई के बदौलत, जितना हमार टीम हमारे परिवार से जुड़ल थे सब मगहिया जवान हथी। तो हमने भड़वन के उनके चेतावनी दे दे भाई कि पप्पा के जो फोटो डीपीआ में लगा देना नहीं तो कहा लगाओ कि माए तो एक सुखलू है, हम कहूँ ना कि बाप के साथ कंधा पे हाथ और गोदी में रह के फोटो खिंचा के लगाओ, ये गुंजन कोई ही ना है, ये रिश्तेदारी छोड़ या तो बहुत हाल बुरा होए वाला है। हम अपन माए बहन ना लड़ी थी रे मूर्ख, पूरे बिहार यूपी झारखंड के हर एक गांव में गुंजन सॉरी पूजा नेहा जूली काजल नाम के लड़की रहा है, और हमने प्लान कर ले है, सब लोग हमरा से कनेक्ट हो गई थी, समझ है, सब जुड़ गई थी और सबसे बात हमरा हुई है। अगर तू ना मान ही ना तो कानूनी कार्रवाई भी अब तोरा पर होता हो। और जितना पूजा काजल जूली नेहा नाम के लड़के हथु ना, सबसे FIR करब तोरा पर, समझ ही। पीछे से निकल तो कितना तक पैसा कमा के रखल ही ना है, और कितना तोरा बचा थू तोर गुंडन, वो हम देख लेबो गुंजन। ये चेतावनी और गुंजन के हम फोन भी कर ले हली भैया, तोहनी के बतावे ला चाहबो, फोन हमर ना उठलाई, इहे ला करे ला कहले कि गुंजन कल ना कहिए कि जातिवाद करी थी, फिर तोर दोगलन आथू गुंडन और बतियाथू की जातिवाद करी थी। जितना हमरा उपसथू वीडियो तोरे पे बनतो, याद रखिए, क्योंकि खेसारी के वीडियो बनेलिए, प्रमोद प्रिय के बनेलिए, उतना जातिवाद ना लोग ले, उतना लोग ना उकसावित हती, लेकिन तोर कुछ ज़्यादा उकसावित हतु, हमरा मजबूर करके रखल तुहे, इसलिए तोरा पर हम हर बार अलाउट के आवे पड़ी थी। शाम के समय हो 6 बजे के समझ है, बाकी जे मानसिकता जकरा पास हो वो बोला करा। सुबह से शाम तक 1 लाख अपन माए बहन के गाड़ी सुना ही है, तोहनी कभी चिंतन मंथन कर यह सोचिया है कि सुबह से शाम तक 1 लाख गाड़ी सुना ही माए बहन की, अपन काहेला केकरा ला कभी सोचना है तोहनी जी? सिर्फ और सिर्फ समाज में अश्लीलता के भगावे खातिर सिर्फ तोहनी ला खड़ा ही हो। कल हमरा कुछ होता है कुछ जाता है तो हमारे माए बाप के तोहनी देखबा है जी ना ना, फिर सोचा कि भाई केकरा ला खड़ा हो। बार बार कहा ही हो कि हमरा स्टारडम पॉपुलरिटी ना चाहिए, अगर चाहिए ना तो 5000 आधार कार्ड हमरा पास चली है, और आधार कार्ड ई ला मांग ले, लेकिन सुन ला बतावल चाहिए तोहनी के, आधार कार्ड ई ला मांग ले हलियाई कि हम केकरो से बात काहे करिए, जे हमरा साथ ना खड़ा आती, जे हमरा माय बहन के गाड़ी जाई ओकरा से हम बात काहे करिए बतावा। हम बात ओकरे से करवाई जे हमर साथ है, जे हमर साथ खड़ा है, जे चाहे कि अश्लीलता मुक्त होवे बिहार यूपी झारखंड। खून खोल के रह गेलो तो तोरा बतैलियो ना, फोन कर ले एगो लड़की बोध गया से काजल सॉरी पूजा यादव नाम के, बेचारी जाना है का कही थले जी कि भैया कोई पर्व त्यौहार दिवाली छठ दुर्गा पूजा में जाना है, जब मूर्त विसर्जन हो जाना है या कोई प्रोग्राम हुआ ना है तो हमारे घरवा पर आके और खाली यह गाना बजबे करा है कि पूजवा मांगेले, पूजवा का मांगेले, पूजवा का ट्रैक्टर के ड्राइवर भतार मांगेले, हमारे पूजा नाम है भैया। और लड़की हमरा से रो दिले, हमारे रोंगटा खड़ा हो गए रोला दिले, आज ओकर वजह से हमरा लाइव आवे पड़लो है। तो गुंजन कान खोल के सुन ले, अब हम भी विदा लेवा चाहब, हमरो समय हो जाए 9 बज गेलो है समझला है, हमहूँ 10 बजे अपनो काम धाम पर निकला ही, दिन भर काम करे ही समझला हूँ, दिन भर काम करे ही आई, शाम के आवाई तोहनी के जवाब दे ही, तोहनी से बात करे ही आई, बहुत कुछ देखेला रहा है समझला है, एक रिस्पॉन्सिबिलिटी परिवार के भी है हमार। इतना के बाद भी बहुत दोगलन भड़वा नथु जो लोग एकरों पर गरिया थू, लेकिन सुना ना बहुत निम्न मानसिकता के लोग है, का कहा है कुत्ता 1000 भौंका ही रास्ता में, 1000 कुत्ता रहा थी गाली ना। एक बढ़िया पुरुष समझला है, पुरुषोत्तम श्री राम के भी भगवान बनला सुने पर लिहल समझला है, अच्छा लोग के गाड़ी देवले जाए जी समझला है। और तोहनी के लगा हो कि भाई तोहनी ला खड़ा ही हो, तोहनी ला कुछ कर गुजरबो, और बड़ी लोग समर्थन में आवी थी, नंद किशोर बाबा से छपरा के सुधीर भैया तक सब तक जुड़ थी। और ये मुहिम में अब याद रखिए ना कि भाई ना एक कसम के वादा नहीं बतो बहन लोग के माई लोग के कि इस बार अश्लील गाना से मुक्त करके देखा। समय लगतो थोड़ा, नहीं तो समर्थन बने ले ना तो कोई समय ना लगते। तब अब हम चाहबो कि वीडियो के खूब शेयर करा और दो गालवन के खास करके कह भाई जे गुंजन सिंह के साथे फोटो खिंचा के सोचा ना है कि मैया जोरे यह सुतली है, बाप जोरे खड़ा है, तोहनी पहले तोहनी डीपी हटाओ फिर तोहनी बतियाई है। घर चलावा हो रे या केकरो घर चला देगा।